राम। मीठा लागे मन को भावे, चखे तो कड़वा खारा, नाम मिला जब पता। राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माताओं, बहनों, दे जितनी बार सत्संग हो तो प्रेम ते बैठ के सुने। मैं तो देख थारे बरगा भाई सूं, संत महात्मा कोई फकीर तो सूं कोनी। जो सतगुरु का हुक्म होगा वो बोल्या जागा, जो सतगुरु ने करवाणा सै, करणा सै, वो सतगुरु ने करणा सै। हमने ना सत्संग का पता था, इस चीज का भी कोनी बेरा था, यो नाम दाम कहवैं सैं नी। मन्नै तो न्यू सोच्या था, जिस टेम पर नाम लिया था मैं, मान ले कोई बाबा होगा और भभूति दे देगा और तेरी दारू छूट जाएगी। मैं दुखी था, मैं नाम लिया था, जिसकी बात बताऊं। जिस टेम पे मन्नै सोच्या भभूति दे देगा कोई बाबा सै और तेरी दारू छूट जाएगी, मैं तो इस बात की खातर गया था। मन्नै नू कोनी बेरा था भाई, संत महात्मा कोई नाम दे के न जो मंडलाकार इनका हवाला दे सैं, इसकी मुक्ति माक्ति का आपां नै नी बेरा था। अर ना किसे नै बेरा हुंदा। बेरा तो जिद होगा उनके स्यामी जावैगा, अर हमें उनका वचन मानांगे जिद बेरा लागेगा, नी बेरा कोन लागेगा। हमें चाहे दिन रात बैठे रहिए उनके शरण में तो जांदे कोनी, शरण में होगा उसमें कोई कमी रहे कोनी। क्यों शरणागत की लाज वो राख सके है नी, और के संसार राख सके कोई? वो राख सके हैं। तो हमारे के सै शरण में जाना चाहिए, दृढ़ करके जाना चाहिए। दाता तू जाणे, तेरा काम जाणे, दुख सुख लाभ हानि का हमने नहीं बेरा। जो कुछ करेगा तो सतगुरु करेगा, उन पर निर्भर भी हो जाएगा नी। जितना उनका कोनी पता लागे, तेरा पता लागण लाग जाएगा। नाम सै के, नाम में सै, जो कुछ सै नी, वो नाम सै। इब नाम ले लिया, कोई काम में नहीं करांगे तो नाम का के बेरा लागेगा, यो बताओ। ये 9 करोड़ का लाल पड़्या सै तेरी गोज में, अर इसती बरतै नहीं गा, इसते काम नहीं लेगा तो के 9 करोड़ का लाल काम आया? नहीं, काम ल्यो, यो नाम सै नी, इसती तू कमा के देख, यो नाम सै के, जितना इस नाम का इतने मोल बेरा पटण लाग जा, इसका के मोल सै? इसका कोई मोल नी, कोई तोल नी, और ना ये कहा नी, हम तो सौदा करांगे सत का, ना ओड़े कोई तोलण का काम। सतगुरु देगा नी तो तन्नै बिना ही तोल्या देगा, ओड़े तोल जोख नी होगा। सौदा मिलेगा तो सिर के सांटे मिलेगा। जो यो सौदा लेणा चाहोगा कोई, शीश दिए मिलेगा। जिसने भी प्रीतम ते प्रेम करया सै तो तन्नै प्रेम में मिलेगा। ए इंसान, तू प्रेम करके देख। यो तो घर है प्रेम का, खाला का ना, शीश काट चरणां में टेके, वो पहुंचे उस घर में। जो उस घर में एक बारी भी थोड़ा सा भी झबक लाग गई नी तन्नै, फिर तन्नै बेरा पड़ेगा यो नाम के सै। नाम है सै जो कुछ सै, वो नाम का रूप तै तो सै। तन्नै बेरा कड़े पड़ेगा, तैं तो दूसरे के बहका में फिर रह्या सै, किसके? बुद्धि के। काम, क्रोध, लोभ, मोह के, इनके ये सै दूसरे। तेरी तो एक सिर्फ एक रूह रूह सै और कोई भी कोनी। उसकी खातर आ रह्या है कौन? सतगुरु उसकी खातर आ रह्या सै, ताकि या जीव सै नी, यो जीव दुख पावै सै, इसमें फंस रह्या सै, इसती दिखदा है तो कोनी, पता कोनी तू के करणा था इस संसार में, के काम करणा था तन्नै। काम सिर्फ यो करणा था, सिर्फ यो करणा था, कोसी जूनी में चले जाइयो, देखो भाई बंद मिल जाएंगे, कुटुंब कबीला मिल जाएगा, माँ बाप मिल जाएंगे, फिर सतगुरु नहीं मिलेगा। सतगुरु तो इसे में मिले सै, माणस चोला में। यो बहुत मुश्किलां तै मिल्या सै, इसमें हमनै नुए कोनी बेरा, जाणू हमें तो नुके की नू रांगे, क्यों किसे के जचदी कोनी। इस काल महाराज ने इसा पर्दा गेड़्या सै, ना तो तू मरे, ना तू बूढ़ा होवे, तै तो नुक्के का नो रहेगा। लियो ते इसका इतना रोग लगा दिया, मेरा, मेरा। इसी कोई में दिखदा है कोनी, यो सै मेरा, मेरा है, मेरा सै, तेरा तो रे शरीर भी कोनी। सतगुरु नु कह, तेरा शरीर नहीं सै यो, यो दो दिन की खातर रास मिल्या सै तने। अर के काम करण की खातर मिल्या था? यो है काम करण की खातर मिल्या था, राम का नाम लेण खातर। जो भी आया था, जो उन्हें के गीत गावा सो, उन्हें काम के करया था? धन के था उन पर? राम का नाम का धन था, जिस पर भी वा पूंजी इकट्ठी होई सै, वो तो सब मालो माल है। अर नहीं चाहे यो धन जो दौलत, कितने परिवार हो, कितना कुछ भी हो, वो कंगाल का कंगाल सै। क्यों? राम का नाम का सौदा तो कोनी करया। काम तो यो आणा था, तेरे जुगा जुगा यो काम आओगा। सतगुरु हमारा पर्दा नाम देव सै, जिदे तो खोल दे सै, तने सारा भेद दे दे सै, अर सतगुरु तेरे अंदर बैठ जे जिदे। इन्हों कह दे सतगुरु का ऑर्डर, सतगुरु का ऑर्डर ही यो सै। काम में यो करण की खातर तने नाम दिया था। ये क्यों कह दिया? सारे संत महात्मा फकीर कोई भी हो, यो सारया ने नुए कहा सै, ए इंसान, तू भैड़े कर्म छोड़ दे, तू भैड़े कर्म छोड़, आच्छे कर्म कर। कर्म करेगा तो नाम सै, अर नहीं नाम के सै? नाम ले यार जिन सब किया, योग यज्ञ आचार तीर्थ व्रत सभी, बोल्या कह दिया नी, सब नाम की लार, सारा सौदा इस नाम के गल्ले सै। जिसने भी नाम मिल गया, उसे का बेड़ा पार होया, नहीं तो भाई नुए संसार में आए और नुए चले जावांगे। के लेके जावांगे, के लेके जाना था और के ल्याए थे? देखो, हमें सांसा रूपी पूंजी ल्याए, अच्छा शरीर मिल्या, और यो गलत कर्म करया था नी, ओ ईब ल्याए राख्या सै, ओ ए बरतां सां हमें। ईब करांगे नी, ओ आगे मिलेगा। इतना भी फर्क कोनी होवे। ईब कोई नू कह दे, मन्ने दुख तकलीफ क्यों सै? क्योंकि तू करया था। बेरा नी किस किस की आत्मा सताई थी, किस किस तै जो धन तै कर्म करया था, किसे तै जबान तै कर्म करया था, कर्म करया जा सै। ईब देख ल्यो, महाराज जी शरण में भी चले जावां, फिर भी म्हारे काना में जो इतनी भी खाज कोन चालदी। सतगुरु कह्या के था, तो हमें क्यों बैठे सो आड़े? तो हमें नुए बैठे हो, सतगुरु तो हमन या सीख दी सै। इंसान यो काम आओगा तेरे, तो हमन यो पता लग गया, किस चीज ते लग गया, सतगुरु की शरण में गए, जिद पता लग गया। नहीं, इस बात का किसने बेरा? सारा देश मजे ते हांडे सै, मजे ते रहो सै, क्यों बैठे थे गर्मी में? अच्छे तो हमें आग का आगे रोटी पो सो, सेवा करो सो, क्यों करो सो या? बेरा सै, यो जीवन सै दो दिन का सै, दो दिन का मेला सै, बस इसमें खेल ले, कूद ले, चाहे कुछ भी कर ले, चाहे अच्छे कर्म कर ले, चाहे बुरे कर ले, तो आजादी सै। तो क्यों ऐसा काम क्यों नहीं करके जावां? म्हारे जुगा जुगा काम आओगा। इंसान ईब का बोए ओड़ा काटेगा आगे। आगे जो मेले सै नी सौदा, इसमें कमी ना छोड़िए। देख, राम का नाम का तने भेद मिल गया, सतगुरु पूरा मिल गया, फिर करदा क्यों कोनी? करेगा जिदे, तने छोड़ना पड़ेगा। कोई सौदा लेगा तो कोई भी ले ल्यो, एक सौदा तो फिर तने छोड़ना पड़ेगा। जे सतगुरु तने पकड़ना सै तो संसार छोड़ना पड़ेगा सारा, और फिर सतगुरु में सारा संसार सै। फिर तू नू बता, छोड़्या के सै? किमे भी कोन छोड़ना। सतगुरु ने पकड़ ले, देख संसार तेरे गल्ला सै, यो माया का और छाया का यो रूप सै। जिसका या समझ में आएगी, और नहीं तो ना तो माया त्याई, ना आपकी छाया त्यांदी। क्यों आगे आगे चालेगा, वह पीछे पीछे सै। तो इसे तरह तू इस कत्ते मुड़ के तो देख, इसते मुड़ के देख, सारा सौदा तेरे गल्ला आओगा। नहीं, म्हारे घर के दो आदमी भी इकट्ठे कोनी होवे। अरे, हमें किसके इकट्ठे हो रहे हैं? कौन इकट्ठे कर रखे सै? यो सारा सतगुरु का खेल सै। ना तो किसी का कोई काबू में आवे, ना आया, नहीं, अपना मन काबू करना सै। अपना मन काबू आ गया, अपना शरीर कंट्रोल में आ गया, तो थिर भी हो जाएगा नी, जिद देखिए, जिद बेरा पटेगा। हमें थिर नहीं सां, थिर कुकर होगा तन, थिर जिद होगा। हमें जणे जणे के आगे कान देवां सां नी, ये बंद करांगे हमें। हमें चर्चा चुगलियां में तो सब दिन रहवां सां देख, हैं, अर सतगुरु की चर्चा चालदी हो नी, ओड़ै 5 मिनट भी कोनी बैठणा चाहवां। क्यों कोनी बैठणा चाहवां? इसका में म्हारे कर्म अड़े सैं, ये ले जे सैं हमनै दूसरी ओर। नहीं तो भाई, कोई भी आया जिसकै भी चोट लागी थी नी, वा फेर दर्द मिटे कोनी गा। जिसकै भी लागी थी, राम का नाम का दर्द जिसकै होगा, उसकै चोट लागेगी, क्या की, वचन की लागेगी। ए इंसान, यो टेम नहीं मिलेगा तन्नै, यो लिकड़ भी गया नी, फेर देखिए धोखा रह जेगा। हैं, अर तन्नै इब सतगुरु मिल गया, अच्छे माँ बाप, भाई बंध, कुटुंब कबीला मिल्या, फेर क्यों करदा? इसमें हाथ पैर भी कोनी हालण तेरे, ना तेरी कोई पूंजी लागणी। तन्नै तो सतगुरु सतगुरु मन मन में तो कहणा सै, मन तै भी आखिरी नै कोनी कहणा। क्यों कह दिया? जाप मरै, अजप्पा मरै, अनहद भी मर जा, सुरत समानी शब्द में ताई काल नी खा। यो थोड़े दिन का खेल सै, तन्नै जपणा तो पड़ेगा। कोई भी हो बच्चा, पहली गुडालिए नहीं चालेगा तो पैर ही नहीं चाल सकदा। पहली वो गुडालिए चालेगा, बैठण सीखै सै, फेर गुडालिए चालेगा, फेर वो रेहड़ी के सहारे चालेगा। इसी तरह यो राम का नाम सै। पहली तो जपणा पड़ेगा, फेर इतना जपणा पड़ेगा, आपनै बोलणा पड़ेगा। फेर तू भरोसा विश्वास होया जी जपेगा, नहीं कोनी जपै, नहीं कोई भी कोनी जप्या। जिसका विश्वास हो गया, ये इंसान तै मरेगा, उनका यू होया, मौत तै डरे हो, मौत तै तै मरेगा, गाफल होगा नहीं तो मरेगा। हैं, चेत जेगा तो कदे भी कोनी मरे तै। कदे ना तो मरे आते ही, जो राम का नाम लिया वो कदे मरे थे, या बताओ। दादू, पलटू, नानक, कबीर, ओ डरे थे मौत तै। ओ इस संसार में बड़े कोनी, ओ सतगुरु कानी चाले थे। सतगुरु कानी चाल्या, सारा संसार उनका नाम लेण लाग रह्या सै। सारे संसार ही तो हो गया उनका। तो इसे तरह हमनै भी इब बरगा टेम नहीं मिलेगा। यो कलजुग कह दे सैं, कलजुग बरगा कोई जुग आया ही कोनी। और बोल, इसमें सतजुग ए तो सै, देख ल्यो, आच्छे आनंद तै पंख्या के तले बैठे सां। अरे उन जुगां में कड़ै पंख्या के तले था? हैं, हाड में प्राण होया करदे, ध्यान योग होया करदा। कदे त्रेता जुग आया तो उसमें होम यज्ञ चाल पड़े, कदे मूर्ति पूजा चाल पड़ी। आज तो पंख्या के तले बैठे, सिर्फ एक भरोसा विश्वास ए तो करणा सै। तन्नै दुख नहीं पावेगा, तन्नै दुख सुख तै परे ले जेगा। हाँ, म्हारै चाहना सै सुख की, सुख आ जे मन्नै, सुख पाऊंगा, सुख चाहिए। सुख चाहिए तो तू इस दुख का और सुख का तू जोड़ा सै। सुख चाहोगा तो दुख पड़ेगा, धक्का तो आओगा। फिर तू दुख कानी, दुख नै अपना ले, दुख नै अपना ले, सुख आवण की, दुख की तेरे लालसा ए कोनी रहेगी, इसतै भी परे बीजेगा। न्यू कह दे, दुख सुख तै भी परे सै, हाँ सै। दुख सुख तै या सोच सै नी, या खत्म हो जाएगी तेरी। या सोच ए तो दुख और सुख की सोच सै, या टेंशन सै क्या की? हमेशा बदन सोचां सां, सोच खत्म कर देगा। तेरी बिरती बिखरी पड़ी सै नी, इननै कट्ठी करण लाग जेगा तै। यूं कह दिया, पहली तन थिर होगा, तेरे मन थिर हो जाएगा, मन कड़ै भाजै कोनी गा। कह दिया, दौड़त दौड़त दौड़िया, जहाँ तक मन की दौड़। तू टिक्या रहेगा तो दौड़ेगा मन, मन के गैल्ले रहिए, भाज ले कड़ै, रिश्तेदारियां में जा तो ओड़ै बीज्या सेती, परिवार में जा ओड़ै बीज्या सेती, कड़ै कड़ै हांडेगा, कै दिन हांडेगा, सेती रह, यो सीख लेगा, न्यू सोचे टिक्या रहिए उस जगह। यो विचार जाग जाग के तै देख लेगा सारी हाण, इसका निचोड़ काढण लागेगा तै मन का। हाँ, मेरे काढां सां निचोड़ दूसरे का, संसार का नहीं छोड़। तू तेरा देख, यो मन कड़ै कड़ै भाजै, सीख लेगा बेरे, फिर यो मन टिक जेगा, टिकण लाग जेगा, टिकण लाग जेगा, टिक भी जागा नी, शांति जिद पड़ेगी नी, इतने शांति कोनी पड़े। क्यों? मन जीत्या तो जुग जीत्या। जुग मन के गैल्ले सै, संसार के सै, सारी सृष्टि के सै, तै है सृष्टि का रूप सै एक। कदे न्यू सोच, तेरा काबू कर लेगा नी, सारी सृष्टि काबू आ जाएगी। काबू कोनी म्हारा अपना, सतगुरु या ए कह सै, रे तू नाम लिया सै, इसकी कमाई तो करे। नाम सै के, दो अक्षर का नाम सै, यो नाम सै किमे? न्यू इस पर भरोसा कर। किस पर? सतगुरु पर है। तने कह दिया, जो भी कह दिया, सतगुरु किसे पर भी नाम लिया सै, उस पर पूरा भरोसा करके न उस पर लाग जाओ तमें। देखिए, पूंजी इकट्ठी होण भी लाग जाएगी नी, जो भी धन होगा, किसे पर भी होया सै, वो किमें सौदा ले सके सै। कह दिया नी, कोई तो हो साध है इस रेल में चढ़ण आला, कोई तो हो, चढ़े तो होएगा, उस पर पूंजी होगी, टिकट तो उसे ती मिलेगी। अर म्हारे पर आना तो सै कोनी, हमें न्यू करोड़पति सां, न्यू सां, के सै? धन होगा दिखेगा, धन राम के नाम ते बड़ा धन नहीं सै। यो धन तो चाहे कोई भी आ, छोड़ के चले गए, कोठी, बंगले, कार, चाहे कितने भी कर लेगा, तृष्णा आगे की आगे दौड़दी रहेगी, डटे नहीं गी। एक कोठी करेगा, दूसरी की लाग जाएगी, तीसरी की लाग जाएगी, फिर किले लेण लाग जाएगा, बस तृष्णा इतनी राज में बढ़ जाएगा, फिर क्यों भरे ही कोनी, इतनी लंबी चौड़ी सै, टिक जाएगा। सतगुरु तन्ने यो ज्ञान देगा, संतोष आ जाएगा। दो रोटी में धनवान सै, दो रोटी में धनवान सै। क्यों? चाह मिटी चिंता भागी, मन हुआ बेपरवाह। जिसको कुछ ना चाहिए, वो शहंशाह का शहंशाह। इसकी चाह कोनी, तेरी चाह मेटेगा सतगुरु, या मेटेगा तेरी। चाह मिट गई तो चिंता खत्म। इतनी जन चिंता सै म्हारी। अरे तू पीढ़िया का तू सौदा करण ला रहा, कल तड़के का तने भरोसा कोनी, सै क कोनी। सतगुरु या आँख खोले सै, जिसकी भी या आँख खुली सै, वो अपना काम करया सै, वो दूसरे का काम कोनी करया। भाई आपका करेगा, बाप आपका करेगा, माँ आपकी करेगी, तू तेरा कर। यो सौदा तन्ने मिलेगा। हैं, क्यों? माँ बाप का फर्ज तार, तू पाले सै, पोसे सै, पढ़ाए सै, लिखाए सै, उनका कर्जा तार, उनकी सेवा करके ने। हैं, भाई बंद तै प्रेम कर, देख तने प्रेम मिलेगा, मरोड़ करेगा, मरोड़ मिलेगी, कुछ भी देगा, वो है सौदा मिलेगा। संसार में कुछ भी बेच दे, चाहे सौदा कुछ ले ले, कुछ दे दे, वो सौदा देगा, वो ही मिलेगा। तो सौदा तने यो लेना था। देख, राम का नाम है, एक बारी तू किसी ने कहेगा राधा स्वामी राम राम, अगला दूसरा भी राम राम कहेगा, जिदे देगा सौदा तने। तो मालिक इसा के पागल सै के तेरा सौदा राख लेगा? ये मजदूरी की मजदूरी कोनी राख सकते इंसान। अर मालिक है, मालिक तो तेरे धोरे पाओगा, जिद बेरा पटेगा, नेड़े बोवे, नेड़े निपजे, कटे कालजे में फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया रे वासी। एक बारी भी जब उसके में तम गोता लगा दोगे नी, जिद तमने उस शब्द का बेरा पटेगा, शब्द सै के। क्यों कह दिया, हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझो का मत एक है, क्या पंडित क्या शेख है। इंसान सारे एक भाई सां, सारे एक के जगह तै आए थे, एक के जगह जावांगे। म्हारे में सै कौन है? हमन उरे जात पात बना दी नी, जात भी दो है सै, स्त्री और पुरुष है। और ये भी उरे सै, उस घर तो एक जात सै, एक रूह सै या सारी। हम सारे स्त्री सां, वो शब्द परमात्मा सै, पति सै, खुदा सै, वो म्हारा पति सै, हम आत्मा सां। हम उसे के में तै आए थे, उसे में जाना सै, आप में आप समा भी गया नी। जिद तने तेरा पता लागेगा, तै कड़े था, किस भरम में पड़्या था, तेरा भरम मेटेगा कौन? सतगुरु मेटेगा। पूरा सतगुरु बिना यो भरम नहीं मिटेगा। चाहे कोई भी आया, कह दिया नी, बहुत गुरु मंत्र देते काना, उपजै मैण सै या मरम कोऊ न जाणा। हे इंसान, तमन ओ खुदा मिल्या सै, ओ खुदा मिल्या सै, इस जगह थारे घर में ही तो मिल गया। अरे हरियाणा में कौन जाणे था सत्संग ने? सतगुरु ताराचंद जी आके ने यो बीड़ा चाब्या था, इसी आके ने जगह पर वो खेल करके दिखाया था। इब वो काम करके दिखाई दिया नी। आज देश विदेशां में वो पेड़ लगा के गए सै, हाँ, वो फल खाओ सो। किसका फल लगायोड़ा सै यो? उन्हें न बेरा था नाम की कमाई के हो सै, हमन तो मुफ्त में मिली सै। कह्या नी, किसे ने देते सीत मीस, किसे ने सिर सांटे। अर तू जग मतना नाटे, म्हारी हाट गम के घाटे। वो सीत मीत दे दे, सतगुरु दे दे, वो सिर के सांटे जिदे तो मिलेगा, वो कदे किसी ने सींत में देंगे, किसी ने सिर के सांटे देंगे, किसी पर तो करणी करवावेंगे। करणी वा करवावेंगे, जिस तरह पीपा साहब ने भी देख ले, जल में कूद दिया था, बहुत करी थी टढाई। देख, उसके उन पाला दित्या करें सैं, इस मार्ग में आणा सै किसे ने, वो तन की आस ना सोचियो मैं जू जाऊंगा, वो तो मरण की खातर लागेगा नी, वो पाला वही जित्या करें सैं। हमें शीश भी राखणा चाहवां सां और सतगुरु ने भी काबू करणा चाहवां, कोनी। वो सतगुरु बहुत, सतगुरु है सब किमें, जिसने भी सतगुरु मिल लिया तो उनका लेखा निमड़िया। ए इंसान, सतगुरु नू नहीं मिलेगा। नाम ले ल्योगे, सारा काम कर ल्योगे, थारा सब किमें उद्धार हो जाएगा। जै यो सौदा का गाहक बणोगे तो तन्ने सब किमें देणा पड़ेगा। जिस सौदा देगा सतगुरु नहीं, बहुत महंगा सौदा सै। क्यों महंगा सै? हमें संसार कानी तो कोनी हटणा चाहते, जिद सै महंगा। नहीं, जो तो बहुत सस्ता सै, इसमें दो आने भी कोनी लागे ना। तन्ने तन मन ते बोलणा, कुछ भी करणा है कोनी, न्यू बता। तन्ने हाथ पैर भी कोनी हाले। फिर यो सस्ता सौदा नू सै अर महंगा सौदा नू सै। हमें यो छोड़णा तो चाहते कोनी, महंगा, बहुत महंगा सै। इस बरगा करड़ा सौदा है कोनी। क्यों कोनी? इसमें मित्र सैं वो तेरे जांगे, रिश्तेदार सैं वो तेरे जांगे, भाई बंद सैं वो तेरे जांगे, सारे मुंह मोड़ेंगे। कदे नू सोच द्यो, इस मार्ग में आओगे तो सारे दुश्मन होंगे। यो मार्ग ही इसा सै, क्यों उनमें, नहीं तो तू उनमें जुड़्या रहेगा। तेरे जो मित्र हो बन गए तो सतगुरु कड़े मित्र सै, सतगुरु ही एक मित्र सै अपणा, तो सब तै निजर तो मोड़नी पड़ेगी। क्यों? यो भेद मिलेगा जिद मोड़ेगा, नहीं हमारे कुकर मुड़ेगी। निगाह मुड़े नहीं गी, सतगुरु तन्ने दिखावेगा फेर। अरे इंसान, पिछला देख, पिछला देख और उससे भी पिछला देख और उससे भी पिछला देख, वो तेरा सत्य नहीं था, यो सत्य कुकर हो गया। आगे का भी दिखा दे, आगे का भी दिखा दे। जिद यो संसार कानी तो हटे नहीं, कौन हटेगा? यो संसार बहुत मीठा लागे सै, मीठा लागे सै, इसका में फंस फंस के मर जे सैं। क्योंकि ये मक्खी कह दिया नी, मक्खी रही, वो शहद के ऊपर बैठ तो जा सै, उसकी के बेरा था जाणो यो मिठास सै, उसकी देख पांख लिपट के उसे के में दे जिसे। तो संसार सै नी, हमन मीठा लागे लागे सै, हमें फिर लिकड़ नहीं सकांगे, इसे के में मर जावांगे। तो सतगुरु नू कह सै, यो तो शहद सै नी, यो चिपट भी जागा तो उतरा तरे कोनी गा। देख, मैं कहूँगा नी उस तरह चाल, उस तरह चालेगा, फिर तैं इन तै उल्टा हटेगा नी, जिद तेरे ये दुश्मन होगे। तन तो नू कह देंगे, तन तो सत्संग चाहिए, और किमें जरूरत है कोनी, नू कहेंगे देख लियो, चाहे कोई भी लाग के देख लियो, इसका भावें किमें हो जाओ, हाँ, इसका भावें किमें हो जाओ, वो है जीतेगा। अर नू संसार ने भी राखूं, अर हमें मालिक ने भी काबू करो, कोनी होवे। यो घर फूक तमाशा है। कबीर साहब ने भी कहा सै, क्यों कह दिया, घर फूक्या आपणा, लुक्का लीन्या हाथ, ताई का घर फूक दे, चला हमारी साथ। ए इंसान, यो घर हमारा यो सै। मैं मेरी का रोग पसरिया, त्रिगुण ताप जबर आसी। म्हारा रोग ये सै, काम के, क्रोध के, लोभ के, मोह के, अहंकार के, इनकी तेरी जड़ काट देगा। कौन काटेगा? सतगुरु काटेगा। उन पर दुआई सै, नब्ज उनने दिखाणी पड़ेगी। हमें नब्ज दिखावां सां दूसरे को, वो है आरे सब वैद, वो अगम के वैद सै, के भी सै, अर ओड़े के भी सै, दोनों लोक के ध्यान के वो मालिक सै। जित तन्ने बेरा पटेगा, लागेगा नी, उस कानी चालेगा तो तेरा आप का पता लागण लाग जेगा। तू फेर संसार कानी तो बूचण लाग जेगा, सतगुरु कानी बधण लाग जेगा। जित तन्ने आप का बेरा पटे, सत्संग सै के, सत्संग ए सै। इस संसार में सत्संग तै न्यारी चीज और सै ए कोनी बस। सत जो को भी आया को सत न पकड़ गया, वो सत्य हो गया। क्यों कहता, लाली देखण मैं गई, मैं भी होगी लाल, तै भी उसाए हो जेगा। यो सौदा इसा है, सांभर का खेत में पड़ेगा, सांभर ही हो जाएगा। ए इंसान, तन्ने राम का नाम का जाएगा, एकर का भी रस आ गया नी, तो छूटे छटाओ कोनी गा ले इसका। मैं जिस तरह संसार में पच पच के मर जावां हां, इसे तरह यो सौदा सै। क्यूकर लिकड़ेगा? संसार तै कोनी हमें लिकड़ सकदे। जब राम का रस आ गया, वो मजा मिल गया थोड़ा सा भी, वो हट जाएगा। इब हमें सत्संगी सा एकर के नू कहा, मन्ने एकर के होया था, पाछे कोनी होंदा। पाछे तू उस कानी चालदा कोनी, वो तो आपकी त्यागत तै दिखाई दिया तन्ने सतगुरु। मैं भी इसे मजे की खातर बैठा था, थोड़ा बहुत मेरे एक दो सेकंड का कोई झटका सा लग गया था। नू कह दियो शब्द सै फलाणी सै, उसका मेरे थोड़ा सा झटका लग गया था। मन्ने सोचा बस इस सुन समाध का मैं ही रहना सै, तन्ने नू कोनी, मेरा तो मन्ने यो सत्संग करना सै। जै यो बेरा होंदा तो मैं करूँ कोनी, कोई भी कोनी करेगा। यो तो सूली पे बैठना सै रे भाई, बंद मित्र सारे गए, कड़े यार थे, कड़े बैठ्या करते, सारा सौदा खुई गया। कौन खोण लग गया, या बताओ। फिर देखिए तेरे यार इसे इसे हो जाएंगे, इसे संसार में पावे नहीं गा। यार वो नकली थे, वो धोखेबाज थे, जितने बेरा पटेगा यो धोखा सै। असली यो सै, हमारे भाई बंद कुटुंब कबीला यो सै, हमारा कुणबा है। फिर यो किन दिया? यो सतगुरु दिया, यो सतगुरु दिया। सतगुरु की तन्ने लड़ पकड़नी पड़ेगी, फिर फटकारेगा नहीं सतगुरु, फिर वा तेरे पर उठे नहीं गी। क्यूकर उठेगी? हमें मान बढ़ाई के भूखे सां, हमारी तो बढ़ाई बढ़ाई करे नी, वा तो ओटणा चाहवां सां। और सतगुरु जब माड़ी सी भी कह दी नी, कह दिया, हमारा के सै, हमें क्यों जावांगे ओड़े, या बता। हमने क्यों कहवै, तन्ने तो झिंडा बांधे तेरी बढ़ाई का, ओ तेरी बढ़ाई कोनी का, मैं तन्ने रेत में रुलावांगे। क्यों कह दिया, ऐसा नन्हा होए रे जैसी नन्ही दूब, और घास झड़ जाएंगे, दूब रहेगी खूब की खूब, फिर हटके भी सामण आओगा। अरे फिर तेरे फुलवाड़ी खिल जेगी, फिर खिलेगी क्यों? यो सारे तै मुंह मुड़ जेगा। सारे ये सत्संगी भी धोखा देंगे। क्यों देंगे? वो तो कहूँगे इस तरह आडा चाले सै, वो चाले आडा का। क्यों आडा चालेगा? उसका मार्ग न्यारा सै। सतगुरु कहेगा इस मार्ग पर चालिए, वो चालेगा इस मार्ग पे, सत्संगी कहेंगे इस मार्ग पर क्यों चाले सै यो? इसकी के ऑर्डर सै? हाँ, ऑर्डर तो हमने दिया सै नी। सतगुरु कह्या के था, नाम दिया था जी, ऑर्डर ये तो दिया था, करो। करेगा कौन? भाई बंद कुटुंब कबीले न पालेंगे कि यो पालेंगे? सतगुरु कानी चालेगा, ये ऑर्डर सै यो। सतगुरु नाम तन्ने नुए कोन दिया था, इस नाम की कमाई करके देख। जित बेरा पटेगा नाम के सै, नाम सारी दुनिया की जान सै, सारी दुनिया मुट्ठी में आ जाएगी। तेरा मन मुट्ठी में आ गया तो आओगी। फिर वचन मानेगा तो देखिए तेरा दुख सुख तो परा ले जाएगा, सतगुरु ले जाएगा। ओ मित्र सै म्हारा और कोई मित्र कोनी। कदे हमें लालच सै म्हारा है, क्यों कह दिया, या पंख क्यों भीजी पड़ी सै म्हारे में, यो सौदा सै नी, इसका मैं भीजे पड़े संसार में। इसते लिकड़ भी गा नी, फिर तू मुर्गाई की भांति हो जाएगा। मुर्गाई देख जल का में खूब खेले सै, कूदे सै, और तैरे सै, और उड़े सै नी, जिद कठार पा के न पाँख नू फड़फड़ाओ कोनी, फक दनी उड़ जाएगी। इसे तरह हमारा तो सार तो मन हट गया नी, किसे में कोनी रहेगा, तो म्हारे दुख तकलीफ किसी फिर? दुख तकलीफ जिद सै हमें मन दे राख्या सै, तन जणा जणा ने दे राख्या सै, यो मेरा सै, यो मेरा सै, हटे सै, जिद म्हारे तो दर्द होगा। सतगुरु या मेटेगा तेरी, यो माया रूपी संसार सै। अरे इंसान मन माया की फिरे दुहाई, पांच पचूसे न लुट्या सै। ये लुट्टे सै तने, पांचू सै, 25 प्रकृति सै, ये लुट्टन ला रही सै। तने एक छुटाण आला मिल गया, तो उसका पल्ला क्यों नहीं पकड़ी? ले, तेरे गल्ला होगा सारा सौदा। हैं, और हमें तो भाई, म्हारे सबर ही कोनी। एक महात्मा के धोरे बच्चा रहा करता, बच्चा रहा करता, तो एक दिन नू बोल्या, बच्चा, तन्ने मैं एक इसी चीज दूंगा भाई, इसी किसे पे कोनी। बोल्या, ठीक सै बाबा, ठीक सै, मन्ने इतने इतने होगे सेवा कर दिया नी, और कोई चीज दे दो। बोल्या, भाई, आण दे मन्ने टेम। तो कोई दिन आया, न्यू बोल्या, "उरै नै सुण भई, आज आ जे।" तो उस दिन न्यू बोल्या, "तू राम राम का नाम लिया कर।" बोल्या, "ठीक सै भाई बाबा।" के राम राम मन मन में राम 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 करे, खूब खूब रट लगा राखी। जाणू यो तो किसे पै सै कोनी, तन्नै ही दिया सै। एक दिन जाड्डे में न्यू बोल्या महात्मा, "आज भाई दूध सामड़ ग्या, दूध ल्या।" के सबेरे पहली की टेम थी, ये सेठ लोग बड़े बड़े सैं, आपणे सबेरे सबेरे लिकड़े, जाड्डे में मरदा करे कोई तो राम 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 राम, कोई घूमण फिरण जावैं जी, सारे राम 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 करें। उसने सोच्या, "रे बाबा तो तन्नै भळो ही दिया भाई, अरे यो तो सारे राम राम लाग रे सैं।" आगे जाके नै बाबा नै न्यू बोल्या, "बाबा, आप तो मेरे गैल धोखा कर दिया, तैं न्यू कहा था, मैं तन्नै न्यारा सौदा दूंगा एक, यो सौदा तो सब पै सै राम का नाम, मैं तो देख्या सारे राम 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 सारे करै सैं।" बोल्या, "अच्छा।" बोल्या, "यो ले जा।" पत्थर दे दिया गोल गोल। न्यू बोल्या, "इसकी तू चार मूली ल्या, कुंजड़िया के बाजार में भी जाइए, चार मूली ल्याइए इसकी।" के बोल्या, "ठीक सै।" सारा बाजार में हांड लिया, किन्ने भी उसकी चार मूली नहीं दीनी। अर बोल्या, "देव नहीं तो कोई दे ना आइए, कदे दे आवै, ले आइए।" देखा, चार दे दी के कोई, चार दी कोनी। एक जणी नै न्यू बोल्या, "भाई, तीन मूली दे दे, मेरा टाबर खेल लेगा, अर तीन दे सकूं।" बोल्या, "भाई, तीनां में तो कोन दूं।" के सारा हांड के नै आ गया, किन्ने चार मूली कोन दीनी। बोल्या, "बाबा जी, इसकी तो भाई चार मूली कोन दीनी।" बोल्या, "जा, ये फलाणा सेठ धोरै जा, जोरी सै, उसके भान करवा ल्या।" वो बोल्या, "ले, इसकी भान करवा ल्या, इसकी चार मूली कोन दीनी, इसके के भान हो दी?" बोल्या, "तू जा तो।" के वो सेठ धोरै गया, सेठ नै देख्या, बोल्या, "सेठ जी, इसकी भान कर दे भाई।" सेठ बोल्या, "भाई डट।" के 500 रुपये ल्याया अर एक कंबल ल्याया, नारियल ल्याया अर उसकी आरती तारी, दीवा लगाया अर आरती तारी। न्यू बोल्या, "यो के करे?" बोल्या, "भाई, इसके मन्नै तैं दर्शन करवाए सैं, यो 9 करोड़ का लाल सै, 9 करोड़ का सै, हाँ। अर ये 500 रुपये, अर यो कंबल, अर ये तो इसकी भेंट में सै।" अरे बोल्या, "भेंट सै इसकी?" "हाँ, इसकी भेंट सै, क्यों मैं इसके दर्शन करे सैं, आरती तारी सै, अर तेरे गुरु नै कह दिए जाके 4.5 करोड़ रुपये दे सकूँ ईब, अर 4.5 करोड़ दे सकूँ पाछा, ईब मेरे पै पूरे सैं कोनी।" अच्छा, के जी जो बाबा धोरै गया, बोल्या, "बाबा, यो सौदा देख भाई।" उसते ओड़ै उन सेठ तो यो दिया सै मन्नै एक कंबल है अर 500 रुपये। बोल्या, "ये क्या के?" ये तो बोल्या, "उसके आरती तारी थी, दर्शनां के थे।" अर बोल्या, "उसकी तीन मूली कोन दीनी रे।" तो जिसे तरह हम के सां तीन मूली का राम नै राम राम कर रहा सां। क्या कह दिया नी, राम राम तो सभी करे, ठग ठाकर और चोर, बिना प्रेम रुझै नी तुलसी नंद किशोर। इंसान तू प्रेम कर। ओ राम का नाम तमने दिया सै, राम का नाम क्यों संत महात्मा दिया सै, वो तो सै कमायोड़ा, उन्हें कमाया सै। जिस तरह कोई भी चीज हो, बड़ हो, चाहे पीपल हो, एक जानवर खा ले है नी, उसनै बंटी नै, फेर उसमें बीट करे सै, जिद ओ बड़ जामै सै। इसे तरह संत महात्मा उस नाम नै की कमाई कर राखी सै। जिस तरह एक गोली मारी जा सै बंदूक में घाल के नै, एक मारी जा सै मुट्ठी में लेके, गोली तो वाए सै। तो फेर संतां का एक गोली मारी जा सै नी, बंदूक में घाल के हाथी नै गिरा देगे, ओ नाम सै। हैं, ओ तीन मूली का नाम कोनी थामनै मिल्या सै नी, ओ नाम मिल्या सै, उसकी कोई कीमत कोनी। वो तो नाम लाल था, उसकी तो 9 करोड़ की थी, इसकी को 9 करोड़ की भी कीमत कोनी। बेकीमती सै, इसकी कोई कीमत है कोनी। इसकी कमाई तो करके देखो, हमें कमाई कोनी करदे, हमें दुख सुख के इसमें परचड़ा में क्यों पड़े रह रहे सां? हमें सतगुरु का वचन कोनी मानदे। जब सतगुरु का वचन मान जेगा तो फिर उसकी दुख सुख पाओगा वो। अरे मालो माल हो जाओगा। वो धन दिया सै, यो धन दिया सै, म्हारे पर दो रोटी कोन थी, दो रोटी कोन थी, जलेबी कौन खुआवै सै? यो खुआवै सतगुरु, देख ले। हैं, 2 रुपये भी कोन मिल्या करदे, 2 किलो चून कोनी मिल्या। तो वो नाम किसका सै? वो कौन खुआवै सै, कौन देवै सै, कौन करै? यो सतगुरु यो दे सै सौदा। सौदा तो मिलेगा नहीं, तो सतगुरु देगा, और किसे पर यो सौदा नहीं सै। सौदा में कोई कमी कोनी सै इसमें, इसमें कमी सै कोनी, बरतते जा, बरतना पड़ेगा तन्नै। बरतते जाइए, आँख ना खोलिए, तेरा कदे धन यो सामड़ जे, क्यों ये के सामड़िया करे सै? यो तो ज्यों बांडेगा, ज्यों चौगणा होंदा जागा, ज्यों कमाई होंदी जागी। राम का नाम एक इसी चीज है, ज्यों करदा जागा, यो फैलदा जागा, फैलेगा। अरे एक दाणा बोवां सां हम खेत में, वो कितना उगै सै। यो नाम उनका देवड़ा नाम सै नी, यो नाम कोई बेकीमती सै, यो लेके न देखो तेरी हारी बीमारी, यो तो कर्म का भोग सै म्हारा, यो तो काया का रोग सै नी, यो सारा कर्मां का खेल सै। कर्म करे थे काटणे पड़ेंगे, आवैंगे ये आण दे, आंदे आंदे तेरा सारा कट जेगा फंदा। अरे जामण मरण का ए फंदा कट जेगा, यो रोग का के मान्या रखेगा? यो रोग तो म्हारा करियोड़ा सै, यो कटवाण की खातर हमें वैद मिल रह्या सै। इब हमें गैल नै ना खिंचाओ, हमें गैल नै खिंचावां सां, क्यों खिंचावां? हमें शर्मावां सां औरां तै, दूसरियां तै शर्मावां सां। नहीं, ये भय काढ़ना पड़ेगा, लोक लाज की मर्यादा तोड़नी पड़ेगी। यानी कुल बिना भक्ति नहीं होगी। उस कुल का होगा नहीं, वो भक्ति करेगा, कुल खोना पड़ेगा। क्यों कह दिया, भक्ति करेगा कोई सूरमा, जात वर्ण कुल खो। खो दे, सब किमे छोड़ दे, भाई बंध कुटुम कबीला, किसे का भी कोनी रह आयो। हैं, देख ले मीरा का के हाल करया था, यीशु मसीह ने फट्टिया में टंगा दिया था, आज भी उनके नाम सै। फिर भी उन्नै नू कोनी कहा, हे मालिक इन्नै सजा दे। उन्नै नूए कहा, हे मालिक इन्नै बुद्धि दे, इन्नै पता कोनी। महापुरुष आवैं सैं, आवैं इस काम की खातर सैं। उनके वो नू जोड़ा है संसार में, खाया पिया खेल लिए कूद लिए। ए इंसान, यो काम करणा सै तन्नै, तन्नै तेरी ड्यूटी लगाई सै, तेरी जिम्मेवारी लगाई सै, वो सारी मर्यादा में बंधै सै नी। जिद एक उसमें पावर आवै सै, किस चीज की आई पावर? मर्यादा की, सतगुरु के वचनां की, या सै। या इसमें तो हमें रहना कोन चाहता, औकात तोड़ के न किसे की दूसरे की बात मानांगे तो दूसरे की बात मानांगे, जा उन्हें के गैल रह, फिर दुख सुख के भोगना पड़ेगा। नहीं, सतगुरु के गैल जोड़, देखिए तेरा सारा सौदा उरै सै। ए इंसान तै वो मालो माल बना देगा सतगुरु। फिर यो तो धन कट्ठा कोनी करया जांदा, कांकरां के गैल हांडां सां हमें, यो थ्यावै थ्यूवै कोनी, ये तो कितने दिन हांड पकड़े जाइए। जिस तरह वो महात्मा था, जाण ला रह्या था, जांदा जांदा बैठ गया, बैठ गया तो रामधारी ते बैठ्या था और उसकी निगाह चढ़ गया, 5 का नोट पड़्या था। तो सोच्या 5 का पड़्या सै, हैं, 5 का नोट पड़दे सा उन ठाया फट देनी सी, फट देनी ठाया, उन्नै देख्या कोई देखै तो नहीं सै, और भाज पड़्या। भाजदा तो और तेज भाजण लग गया, कदे कोई आ जे। हैं, कि उसने सोच्या, रे तू शांति ते बैठ्या था, आज 10 कोस आ गया, 15 कोस आ गया, भाज्या ही जा सै। तो भाज्या क्यों भाई? इन्नै 5 रुपये भजाया तन्नै। हैं, कि वो फट देनी नू फेंक दी, ने फेंक दी तो हल्का हो गया। है, अच्छा क्यों भाजै था? क्यों भय था, ये म्हारे पर खोस लेगा, म्हारै भी भय सै, म्हारा लूट जेगा। रे के लूटा, लूटण लाग रह्या सै, तेरा माल है, ये पांचू तन्नै लूटण लाग रहे सैं, इन्नै तो तू छोड़दा कोनी, लूटै तो सै, फेर ये छोड़ देगा नी, तन्नै चिंता ही कोनी, बेपरवाह रहेगा, ना तेरे कोई घर का रहेगा, ना बार का रहेगा, ना यार का रहेगा, किसे का कोनी, तू एक यार का हो जाएगा। फिर देख डर किसा, परवाह किसकी चीज की? हमें परवाह मानां दूसरे की। क्यों? सतगुरु या मेटै सै तेरी इज्जत नै सै नी, उसनै मैं नी कहनी इज्जत, बेइज्जती इनकै नहीं सै ओड़ै। उसके घरां सै ए कोनी। पहली इतन्या का मैं उसकी नू इसा काम करवाऊंगी, नू कह दे, म्हारी तो इज्जत ले लीनी। यो सेठ भी कहता एक दिन, बोल्या, धरती तो दराड़ दी कोनी, कड़े जावां। अरे धरती दराड़ एक झटका कोनी उठ्या। सतगुरु तो कहेगा कि हमें काम इसे करया करदे, आडे चाल्या करदे, नचाया करदे, ढोलक बिंजू बाज्या करदे। क्यों बाज्या करदे? म्हारी कोई ताड़ माड़ करनी थी, कोई ताड़ माड़ करनी थी, करेगा कौन? सतगुरु करेगा। क्यों करी? उनकी जिम्मेवारी थी, कदे नु सोधे करी कोनी। नहीं, क्यों करेंगे हो? क्यों करेंगे? उनकी सफाई करनी थी, जिद करी म्हारी, हाँ, म्हारी वा करी, वो कहा नहीं, इसा सफाई करी, मैं नु कहूँ सब की करियो, ताड़ माड़ बिना तो कुछ भी कोनी बनेगा। कदे नु सोच दे हो, हमें उए हो जावें, नहीं, न्यारे टाल देंगे। किसे का यार छोड़ेंगे नहीं, क्यों भाई छोड़ेंगे, सत्संगी भी परन भाजते थे, हांडे सैं। क्यों हांडे सैं? बोले, जो तो न्यारा काम करे, न्यारा है करया सै, कोई आया संसार में, उन्ने न्यारा करया। न्यारा करवाएंगे महाराज, या तो, या तो करेंगे। अरे, यो काम तो करना आया था, इनका मैं रहो कहते हैं, इन तो न्यारा लिकड़ यो काम करके दिखा। फिर काम जो भी आया, उन एक के काम न्यारा कर सै, राम का नाम का करया था सभी। वही काम हम करण लाग रहे के न्यारा करां सां। न्यारा सै, संसार तै न्यारा सै जी, दूसरे न्यारा दिखेगा। क्यों? उनका मैं तो मिल के रहो कोनी, आपे जूत बाजेगा। जूत जिदे बाजते हैं हमारे विचारा का। हैं, जै अगर ऐसे ऐसे नहीं तो उठ जेगा नहीं विचारा तै, फिर देखिए सारे भाई सैं अपने, कौन दुश्मन होता? वो तो इनते जुड़िया पड़्या था, इनका मैं धस्या खड़्या था, वो तोड़ने हो सैं। और ते नहीं लिकड़ेगा तो उनका मैं जुड़िया, सतगुरु कानी कड़े सै। सतगुरु नु कह, सब ते तोड़ और एक ते जोड़। एक ते जुड़ भी गा नहीं, देखिए फिर सारे तेरे सैं इंसान, ये बखत सै, मौका सै। तो इसे तरह वो महात्मा छोड़ दे 7 रुपये पाँचों और फट दनी बैठ गया। और तेरी का, तैं तो ही बड़का होया सै, इतना मेरे बरगा था, वो फट ठा के न भाज्या। न्यू बोल्या, 15 कोस भाज्या सूं मैं भी, कड़े गेड़ दिए, गेड़े पंडा छूटेगा। तो मेरे भाई, कदे गेड़ दियो, देख लियो, आनंद लेना सै तो यो आनंद मिलेगा नहीं हमें भी थारे मैं। इसे तरह देख, हमें के इसी जगह बैठन आले थे, किसी जगह सतगुरु बिठाए दिए, क्विन बिठाए दिया, सतगुरु की दया सै। और कंवर साहब का मैं पल्ला पकड़िया सै, कदे नु सोधे नाम तो मैं ताराचंद जिया पर ले रख्या सै। ये नाम असली मन्ने कंवर साहब दिया सै। कंवर साहब मन्ने नू दिखाई दिया, देख सतगुरु कड़े सै, कदे तेरे बहम हो। सतगुरु तो तेरे दूर सै कोनी, तैं दूर दूर हांडे था। क्यों हमें संसार में बड़ रहे थे, संसार ते हटेगा जिद सतगुरु दिखेगा। क्यों कह दिया, आजा सतगुरु नैनन में, नैन झांक मैं ल्यूं, ना मैं तन्ने और को देखण द्यूं, ना मैं तन्ने देखूं। भाई, और किसी ने ना तन्ने भी कोन देखण द्यूं, और राज्य ही साथ है, जिसने भी यो राज पाया, वो ही देखेंगे। जिद कहता, हिल मिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख। समझो का मत एक, क्या पंडित क्या सेख, इंसान एक सां, एक के भाई सां। हैं, तन्ने जिद बेरा पटे, तू सतगुरु में ते आया था और सतगुरु में समाणा सै, कड़े दूसरा कोनी, तैं है उन्हें का अंग सै एक है। तैं अंग सै, हमें सोचा, हमें अरे पर यो काम मनै कोनी, मनै कुकर कोनी, मन का गुलाम सां हमें। मन की बिरती मोड़ और सतगुरु में जोड़, देखिए मन तेरा थर्राण लाग जेगा। मन तेरा थर्राण लाग जा, या आत्मा दुर्बल सै नी, या बलवान हो जाएगी, या इस पर सवारी करेगी, या ताकतवर हो जाएगी नी। ये कह नी, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार है, इन पर तो तू कहोगा वो काम करवाओगा। क्यों? बदल जाएंगे, शील आ जाएगा, संतोष आ जाएगा, विवेक आ जाएगा, विचार आ जाएगा, क्षमता आ जाएगी। चाहे तन्ने कोई भी किमें कहिए, क्षमता कर देगा। हाँ, विवेक हो जाएगा, तन्ने ज्ञान हो जाएगा। यो तो संसार का खेल है, यो सै, यो ही देंगे, और के देंगे? संसार या बताओ, अच्छी चीज कड़े सै संसार पे? जो देगा नहीं, वो सतगुरु देगा। फिर संसार पर कुछ भी ले लिए, वो ही सौदा मिलेगा। संसार ही तन्ने ज्ञान देगा, संसार ही तन्ने प्रेम देगा। सारी चीज या उल्ट सै, उल्टेगा तैं उल्ट जा। क्यों कह दिया, पाणी में मीन प्यासी, पाणी में मीन प्यासी, मन्नै सुण सुण आवै हाँसी। ए इंसान, ज्ञान तो तेरे अंदर में भरया पड़या सै, तू बाहर मुखी हो रह्या सै। सतगुरु तेरे अंदर में सै, तू बाहर नै जंगलां में, तीर्थां में, मंदिरां में ढूंढै सै ना। सतगुरु के धोरै गए जिद हमनै पता लग गया, ए इंसान, ते सतगुरु ही तेरे अंदर में सै, तैं सतगुरु का, तैं सतगुरु का न्यारा हो रह्या था। क्यों? विचार तै, ख्याल तै, विचार तै, इन तै न्यारे हो रहे सां हमें। नहीं, सतगुरु में तै आए थे, वो एक काम करणा था हमनै, और कोई काम कोनी था म्हारा, यो एक काम था। इस काम में लाग गे, तन्नै पता लाग देगा इस चीज का। ए इंसान, तेरा तो यो खेल ए यो था, तेरे तो भरम था, भरम सै इतना अंधेरा सै, अंधेरा तेरा मिट गया, ज्ञान हो गया, चानणा और के सै, प्रकाश और के सै। उस प्रकाश नै देख लेगा नी थोड़ा सा भी, जित तन्नै प्रकाश का इसका बेरा पटेगा, यो सारा प्रकाश ए तो सै। प्रकाश तो दिन लिकड़ गया तो अंधेरा तो मिट गया। हैं, हमें अंधेरे में सां, म्हारा अज्ञान सै जिद, म्हारा अज्ञान मिटेगा जिद सतगुरु का संग करेगा, उनकी वचन मानेगा, थपेड़े खाणे पड़ेंगे उनके। क्यों खाएंगे? वो तेरा मैल काढ़ेंगे, उनकी ड्यूटी सै। क्यों कह दिया, कोई तो नर सुधरो रे भाई, एक भी जै सुधर गया, उनका भी न्यू हो जिगर, कोई तो सुधरया। देखो, आज अरमान साहब आए थे, कंवर साहब, उन्हें के तो गीत गावैं सैं। क्यों, कोई तो आया था म्हारे इस संसार में। अरमान साहब तो एक पढ़ाया ए करदे, ये देख ले, गुरु तो चेला मार का हो सै कोनी, ताराचंद जी ने के खेल कर दिया। नाम किन कराया? अरमान साहब नै कौण जाण्या करदा? जुई तै बाहणै कोनी लिकड़े, महाराज जी देश विदेशां तै डंका बजा दिया। अर कंवर साहब का तो फेर जिक्र ए के सै। जिदे कहा नी, गुरमुख की गति सै बड़ी भारी, गुरमुख कोटि नै जीव उबारी। महाराज जी तो कोटियां का, करोड़ां का, बेरा नी कितन्यां का उद्धार कर सकैं सैं। क्यों? गुरु की सेवा तो महाराज जी ए करी सै। हमें तो महाराज जी का पल्ला पकड़्या, ना गुरु की सेवा करी, ना गुरु के वचन भी कड़ै मान्या करदे। मान्या कोनी, पाछै ठोकर लागी जिद बेरा पट्या। जिद महाराज जी का दाता, ताम ए कर सको सो। फेर महाराज जी न्यू कहे नी, माँ भी न्यू कह दिया, आपणे बेटे नै माली वाला काढ़ के खुआया सै, हमनै वो सीत मीत दिया सै। महाराज जी जिस तरह अमरूद का एक चाय का प्याला पिया था महाराज जी, तो मन्नै महाराज जी उरै तै काढ़ के अमरूद का प्याला खुआया था। नी खुआया हो तो बताओ, तीन अमरूद खाए थे महाराज जी, अर काढ़ के न्यू बोले, थूक के नै, बोले, भाई, यो तो खारा सै। वो किमें खारा कोनी था, वो प्रसाद बनाया था। वो प्रसाद कड़ै मिलै? हमनै को समाधि लगाई नी, ना हमनै को ज्ञान का बेरा। मैं तो महाराज जी नै कह दिया था जी, ओ आप इसा अमरूद का प्रसाद खुआया, मैं तो नाम दाम भी दे दिया। क्यों, मन्नै बस की बात कोनी रही फेर। जो सतगुरु दे सै नी, क्यों कह दिया, किसे को देते सीत मीत, हमनै सीत मीत तै तो मिल्या सै। हमनै के बेरा था या ध्यान का, समाधि का, ज्ञान का। जिदे कहा आप तो बैठ जावां, जो बोलण बालण आला और सै, अनपढ़ के तो बोल देगा, के कर देगा, या बताओ। हैं, सतगुरु कोनी देंदा? सतगुरु सब किमें दे सै, सतगुरु हे दे सै, और किमें भी कोनी, नाम भी सतगुरु हे सै। तो हमें उनतै प्रेम करके देखो, प्रेम किसे नै ना बताणा, ना दिखाणा, ना बताणा। बताओ भी गा के, दिखाओ भी गा के, तन्नै बेरा अर के सतगुरु नै बेरा, दूसरे नै बेरा हुंदा ए कोनी। फेर दिखेगी, पूंजी होगी वो, अरबपति होगा, अर वो भीख मांगदा हांडेगा किमें? नहीं। तन्नै राजा का दोस्ती होगी, फेर भीख में सी। अरे हमें सतगुरु के संग में जाके नै भिखारी हाथ मांडेगा किसे नै? दातार बना देंगे, वो धन देगा, सतगुरु देगा। लेणा सै तो भाई सौदा महंगा कोनी, सस्ता सै, इस हाथ तै द्यो अर इस तै ल्यो। यो सौदा सै जो कोई भी ले सकै सै। और कोई हाट बाट न्यू कोनी भाई, चौड़ में जो हाट लगा राखी सै। हाँ, देणा पड़ेगा, एक हाथ तै छोड़णा पड़ेगा, दूसरे में पकड़ना पड़ेगा। पकड़ेगा तो किमें भी कोनी रहवै तेरा, और सब किमें तेरा हो जाएगा। यो म्हारा ही तो हो रह्या सै, और के सै, हमनै कौन, घर के दो आदमी कोनी आवैं। तो सतगुरु की दया देखो, ना तो देख इन बातां का बेरा। जो करे सै वो सतगुरु करे सै, करवावे सै वो सतगुरु करवावे सै। देखी, 24 तारीख का महाराजिया का सै सत्संग कोसली का। जिस भाई ने भी जाणा हो तो कोसली जाओ। और सबको राधा स्वामी, राधा। तुम्हारे, पत्थर तुम्हारे, गुरु जी। युगों युगां का दाता, फिर मैं भटकता। युगों युगां का दाता, फिर मैं भटकता। जाण कौण की रे हमारी, बंधन तुम्हारे काढ़ियो गुरु जी। आया मैं शरण तुम्हारी, बंधन तुम्हारे काढ़ियो गुरु जी। काल कर्म के फंदे में जीव पड़्या है। काल कर्म के फंदे में जीव पड़्या है। दुख में आत्मा पुकारी, बंधन तुम्हारे काढ़ियो गुरु जी। आया मैं शरण तुम्हारी, बंधन तुम्हारे काढ़ियो गुरु जी। दया निधि तुम सतगुरु स्वामी, दया निधि तुम सतगुरु स्वामी, जीवों के हितकारी, बंधन तुम्हारे काढ़ियो गुरु जी। आया मैं शरण तुम्हारे, बंधन तुम्हारे काढ़ियो गुरु जी। जीवों को तारण दाता आए जगत में। जीवों को तारण दाता आए जगत में। मुझ में क्या बोझ है भारी, बंधन तुम्हारे काढ़ियो गुरु जी। आया मैं शरण तुम्हारी, बंधन तुम्हारे काढ़ियो गुरु जी। सतगुरु राम सिंह ल्याए नाम की नौका। सतगुरु राम सिंह ल्याए नाम की नौका।